जोहार दोस्तों, आप सबों का स्वागत है जेके स्टडी चैनल में। तो आज हम लोग देखेंगे, अगला भाग में देखेंगे सेट का, और आज होगा सेट नंबर 12। ठीक है, हम लोग कल तक सेट नंबर 11 देख चुके हैं, हम लोग 11 सेट देख चुके हैं, और जो हर एक चीज़ बहुत महत्वपूर्ण होंगे परीक्षाओं के लिए। तो बिना देरी के आज का जो सेट है, question set number 12, उसको शुरू करते हैं। तो पहला क्वेश्चन देखिए, इकर में से कौन विशेषण है के, इकर में से कौन विशेषण है के। हियाँ देखबै हमिन, गाय के करिया कुकुर कुदाय के चाइप देलक, गाय के करिया कुकुर कुदाय के चाइप देलक। तो इकर में हमिन के बताए है कि इकर विशेषण के है के, मतलब कौन विशेषण है। और विशेषण का परिभाषा है कि जो सर्वनाम और संज्ञाकर का विशेषता बताए कर काम करेला ओके विशेषण कहल जाएला, है नहीं। तो यहाँ पर का हुई विशेषण, का हुई गाय हुई, करिया कुकुर चाइब, का हुई। तो यहाँ जो विशेषण हुई वो है के करिया, करिया मतलब यहाँ गाय के करिया कुकुर कुदाए के चाइब देले। तो कुकुर का रंग का है के करिया है के, है ना। करिया कर माने का होवेला, करिया कर माने होवेला काला, है नहीं, काला ब्लैक। तो एकर आंसर का होई करिया। अगला क्वेश्चन देख भाई, अगला क्वेश्चन है क्वेश्चन नंबर 2, फाग शतक किताब कर प्रकाशन कहिया। फाग शतक किताब कर प्रकाशन कहिया होय है। फाग शतक एगो पुस्तक कर नाम है के, है नहीं। तो ये पुस्तक कर छपाई कब होए रहे, प्रकाशन कब होए है, ये पूछा है। 1988 में, 1911 में, 1928 में या 1835 में। तो ये जो पुस्तक है के उकर प्रकाशन होए रहे 1911 ईस्वी में, option number B. ठीक है, अगला क्वेश्चन, लोक कथा कर विशेषता ना लगे, है नहीं। ये जो है कि ना, नी, नहीं, ये सब के हमें विशेष ध्यान देवे कर आवश्यकता है के। ये शब्द के अगर हमें नी ध्यान देवे तो हमें हड़बड़ाए के विशेषता का है के, माने इकर विशेषता का है के, इकर में हमें सही करके आए जबे, है नहीं। तो इले ये सब मन के हमें के विशेष ध्यान देवे कर बात है के। ठीक है, तो चला देखबै ऑप्शन, लेखक का अभाव, मंगल कामना का कर भावना, पूर्णा लेखक मन कर लिखक और सरल भाषा। तो लोक कथा कर विशेषता का नी है के, वो है के option number C, पूर्णा लेखक मन कर लिखल। तो ये विशेषता ना लगे। अगला क्वेश्चन है, सोहर कौन किस्म कर गीत है के। सोहर ये गीत कर नाम है के, गीत कर प्रकार है के, है नहीं। तो ये कौन सन गीत है के, किस प्रकार कर गीत है के, ऋतु गीत है के, छुआ जन्म गीत है के, शिक्षा गीत है के, रोपा गीत है के। तो ये का है के सोहर जो गीत है के वो option number B, छुआ जन्म कर गीत है के। जब केकरो घर में छुआ जन्म होवेला, किसी बच्चा का जन्म होता है, तो उस समय हमारे झारखंड में की संस्कृति है और इसमें यहाँ पे सोहर गीत का प्रयोग किया जाता है खुशी व्यक्त करने के लिए। चलिए अगला क्वेश्चन देखेंगे, कौन, स्पेलिंग थोड़ा गलत है, कौन भाषा समूह सही है के, मतलब कौन भाषा समूह सही है के। तो यहाँ भाषा का नाम देवल है और भाषा परिवार का नाम देवल है। तो हम इनका बताए है कौन भाषा समूह सही आहे, है नहीं। तो चला ऑप्शन देख भाई, मुंडारी द्रविड़, नागपुरी आर्य, कुड़ुक अगन्या या तीनों। तो क्या होगा, तो इसका सही जवाब होगा option number B, Nagpuri Arya. और आपको यहाँ पे जो देख रहे हैं द्रविड़, वो है कुड़ुक भाषा का, ठीक है। उरांव जनजातियों की जो भाषा है कुड़ुक, उसकी है द्रविड़ भाषा परिवार है। और मुंडारी का होगा आपका प्रोटो-ऑस्ट्रोलाइड होगा और इसका तो आर्य ही होगा, ये सही होगा। ये जो कुड़ुख है उसका द्रविड़ होगा। अगला क्वेश्चन, कौन राग परब गीत है के? कौन राग परब गीत है के? हम इनके बताए के सोहराई है, करम है, फगुआ है या तीनों है? का होवी? तो जो परब गीत है के वो हम इनकर ऑप्शन नंबर सी है के, है नहीं, मतलब तीनों हम इनकर परब गीत है के। सोहराई में भी गीत होवेला, करम में भी, फगुआ में भी, तो इकर में हमिन गीत गावे कर काम करेला, खुशी व्यक्त करेले। अगला क्वेश्चन, पावस राग कहिया गावल जाएला? पावस राग कहिया गावल जाएला? गर्मी में, सोहराई में, बरसाइत में, फगुआ में? तो कब गावल जाएला? तो ये जो पावस कर महीना होवेला वो बरसात कर महीना में होवेला। तो जो गीत है हमिन बरसात कर महीना में गावीला। अगला क्वेश्चन आहे, टिपी टिपी गाय भांडा भांडा दूध, टिपी टिपी गाय भांडा भांडा दूध का है के? लोटनी है के, देसी गाय है के, करंज है के, करंज है के और कलहू कर पेरल तेल, कलहू कर पेरल तेल का है के? तो ई है के हम इनकर ऑप्शन नंबर ए लोटनी। और लोटनी का होवेला? एक प्रकार का साग होवेला, है ने, साग, लोटनी साग। तो टिपी टिपी गाय भांडा भांडा दूध, ठीक है। अगला होवे, इकर में से कौन संज्ञा है के? इकर में से कौन संज्ञा है के? संज्ञा कर परिभाषा का हुई? संज्ञा उकर कहल जाए जेकर से वस्तु, जगह, नाम कर भेद मतलब बोध पता चलेला, है ना, ओके संज्ञा कहल जाएला। सुर्खी चुना हाय सुझाए खा का हुई? तो सीधा से आंसर हुई इकर ऑप्शन नंबर ए सुर्खी चुना। और ई का है के एक वस्तु का नाम है के सुर्खी चुना, चुना एक तो पदार्थ है के, है ना। अगला क्वेश्चन है, नागपुरी में लगाए के बहुवचन बनाल जाएला, का लगाए के, है ने? नागपुरी भाषा में का लगाए के बहुवचन कर निर्माण होवेला? मन, मने, झन, सभे। ये क्वेश्चन पहले भी बता चुका हूँ और इसका सही जवाब हुई मन, शोभे मन, है ने, शोभे मन, मतलब इस तरह का मन का आखिरी में जोड़कर बहुवचन का निर्माण किया जाता है। अगला क्वेश्चन है, आ सिंपल सदानी व्याकरण केकर लिखल है के? आ सिंपल सदानी व्याकरण केकर लिखल है के? Reverend E.H. Wheatley, Reverend Conrad Bookout, Reverend Heinrich Flor या रेवरेंड पीटर शांति नौरंगी का हुई? तो ये आ सिंपल सदानी व्याकरण कर लेखक कर नाम आहे, तो इनकर option number D Reverend Peter Shanti Naurangi, ठीक है। अगला क्वेश्चन देखबै, ई कथन केकर है के? ई कथन केकर है के? लोकगीत किसी संस्कृति के मुंह बोलते चित्र हैं। यहाँ पे थोड़ा मिसप्रिंट हो गया है, मिस टाइप हो गया है, तो इसका यहाँ पे होगा लोकगीत किसी संस्कृति के मुंह बोलते चित्र हैं। लोकगीत किसी संस्कृति के मुंह बोलते चित्र हैं, ठीक है, सही है। इसका सही जवाब क्या होगा, पहले ऑप्शन देखते हैं। देवेंद्र सत्यार्थी, डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय, वासुदेव शरण अग्रवाल या बद्री प्रसाद का होगा? तो इसका सही जवाब होगा लोकगीत किसी संस्कृति के मुंह बोलते चित्र है, कहा गया था वासुदेव शरण अग्रवाल के द्वारा, ठीक है। इन बातों को हम लोगों को याद रखना है। अगला क्वेश्चन है, और डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी कर लिखल किताब है के? हम इनकी यहाँ बताए है कि डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी द्वारा का पुस्तक लिखल आहे? सोंझैर कांटी, नागपुरी कर शिष्ट साहित्य, झिकोर। तो डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी के द्वारा हम इनके लिखल आहे नागपुरी कर श्रेष्ठ साहित्य। मैं कोशिश करबो कि एगो ऐसन सेट बनाबो जेकर में रचनाकार कर बारे में ई सेट रही है ने। रचनाकार की पुस्तक के लिखल आहे, इकर लेखक के है के, रचनाकार के है के, इस तरह कर मैं बनाबो। ठीक है, अगला क्वेश्चन और ये आखिरी क्वेश्चन है आज कर। नागपुरी कर पहला व्याकरण कौन है के, का है के, कौन है के? ठीक है, तो ऑप्शन देखबै हमिन। Notes on the Gawari dialect of Chota Nagpur, Notes on the Gawari dialect of Chota Nagpur. Option number B, Nagpuri Sadani बोली का व्याकरण। Option C, language hand book Sadani. Option D, व्याकरण कर लीद। का हुई? तो एकर सही जवाब हुई हम इनकर option number A, Notes on the Gawari dialect of Chota Nagpur. ठीक है, तो ये हम इनकर सबसे पहल का व्याकरण रहे नागपुरी भाषा कर। ठीक है, तो आज कर सेशन के हियाँ समाप्त करे थी। तो आज कर वीडियो रौरे मन ले काफ़ी लाभदायक रहे ये आशा करत थी। तो इनके बहुत फायदा मिली ई ला सेट से। और जे मन की इकर पीडीएफ चाहिए, डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक देवल है, तो वहाँ से तो हिन डाउनलोड कर लेवा पीडीएफ के। ठीक है, तो आज के सेशन के ही समाप्त करे थी बिना किसी देरी कर, है नहीं? तो हिन अपन अपन घर में रहा, सुरक्षित रहा और अपन ध्यान देवा। वैसे एखन तो जेएसएससी का जितने भी एग्ज़ाम आहे, सब थोड़ा देरी होवत है, लेकिन किसी कारणवश थोड़ा केस वेस में अटक जे है, तो हिन फिर भी अपन तैयारी में लगल रहा, है नहीं? ढीलंग ना हुआ, है नहीं? और अपन तैयारी में लगल रहा। और एखन आइज कर तो पेपर में दे है कि जल्दी 56,000 जैसन वैकेंसी आवी और शिक्षा कर क्षेत्र में माने टीचर का वैकेंसी आवी, वन विभाग का वैकेंसी आवी, है नहीं? और भी एगो का तो रहे, वो याद नहीं आवत है। तो आज का पेपर में दे है, तो तोहिन जल्दी से लग जाओ तैयारी में। और जैसन टीचर कर वैकेंसी के बारे में देवल है कि जो 1 to 5 और 6 to 8, है नहीं, इकर में एगो मातृभाषा से संबंधित एगो पेपर हुई, जेकर में मातृभाषा में का आवी? हिंदी, नागपुरी, कुड़ुख, मुंडारी हो, संथाली इमन आवी। तो इकर में इला के पास करे के अनिवार्य है के। तो हिन पास ना होबा तो अगला पेपर चेक नहीं हुई, है नहीं? तो इला भी अब हियाँ टीचर वाला में भी जुड़ जाए है, तो हिन के भी ध्यान देवा, है नहीं? ठीक है, तो आज के सेशन के यहीं समाप्त करे थी। रौरे मन अपन अपन घर में रहा, सुरक्षित रहा और अपन ध्यान देवा। बहुत बहुत धन्यवाद।